जी से हम 2 मिनट और टाइम लेबे। उमेकवा देखू जरी से उमेकवा। अरे, हम तुम्हारी शर्मा बोल रहे हैं। देखो, हम अपने बारे में कोई तोहरा से की कहियो, बड़ी तेज हलिए हम पढ़े। जी जी इतना पढ़े में तेज हलिए, बाप रे बाप, कुल हमरा पढ़ाकू नंबर 1 को होले। बड़ी तेज हलिए। बहुत बढ़िया प्रोग्राम हलो आज तब। भोरे 8 बजे पक्का खटिया पर से उठो हलिए। देखो, हमर पढ़े में जे तेज हलिए, भोरे 8 बजे पक्का खटिया पर से उठो हलिए और बासी कुसी बच्चल खुचल दम भर पहले ठूसो हलिए। बड़ी तेज हलिए, सब जानो दिन की हो बोल। फिर शेर भर कलौआ लेके, फिर शेर भर कलौआ लेके स्कूल चल दे हलिए बनठन, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर 1। पढ़ाकू नंबर 1। तोहनी सब भी साथ देबो। बड़ी तेज हली। ये तो भी हमरा सदिया नहीं होले हल। हाँ हाँ अइलखिन ने अने ससुरा होए वाला। अइलखिन तो भाई नहा धो के बढ़िया से जरी क्रीम उरीम लगा के हम जरूर दिखावे लगी। जेंटलमैन। पढ़ो बउआ, तो हम पढ़ो ही तो तोहरे नहीं जान पढ़िए। कितना तक पढ़ल हो? हम कहली मैट्रिक पास हिए। सर्टिफिकेट हो? कहली पाँच पाँच सर्टिफिकेट हमरा को दिखा दो की। कह नहीं बुआ, नहीं तो दे बोलिए, पता चलो कि बड़ी तेज है। को उठा के घर हम का दलथिन, बाप रे बाप, जब मैं घाव धोवे वाला, लेकिन कितना सखी से होनी से कह दल के जब गली पर तो कुल हमरे देख रहले। कहल के बाप रे, इकर देखो दमदा एक मर्दनमा बड़ी पढ़ल है, 55 सर्टिफिकेट खाली मैट्रिक के है। कोची कोची के की पता म्यूजिक के सदिया हो गई। तो हम घाव नहीं, सबसे पहले यह पूछल को ऐसी सुनलियो तो बड़ी तेज हो को पढ़े पढ़ाइए ही कहे की बात है। तो ना ऐसे पूछो ही सुनलियो तो खाली मैट्रिक के तोरा पाँच पर वो पढ़ाइए के रस का नहीं की। कहली कहलिए ने, कहली अच्छा उहे ने कुछ सखी सब एलो लोग आपको देखे हमरा कहा उहे ने कुल बड़ी बड़ाई कर लो तो है जे कोची कोची खाको कोची तो मैट्रिक है, चार दफी फेल करिए, पांचवा पास की। बड़ी तेज हली बापा, पढ़े में इतने तेज हली ने कुछ कहे के नहीं, झूठ भी नहीं बोलो हली। आनंद भट्टाचार्य। स्कूल फीस बहाना से मैया से पैसा मांगो हलियाई और कहियो गुपचुप, कहियो छोला, कहियो रसगुल्ला दाबो। पढ़े जे तेज हली और सनिकी बेरिया घर लौटो हलियाई खुशी मनैते मने मन, काहे कि हम हलिए पढ़ाकू पढ़ाकू नंबर नंबर 1। बड़ी तेज हली पापा, पढ़े बड़ी तेज हम हलिए। और उसने सिनेमा हले जे हमरा से छुटल हले। पढ़े में जे तेज हली और हीरो हीरोइन के नाम तो हमारे उंगली पर गिनल हले। मन जखने पूछो फट से पढ़े हम तेज हली, होशियार हली। जखने कोई ने पूछो हम बता दे, कोई ने बताबो हले। बाबू कहलखिन ने कि अबरी तो तेज इतना, अबरी मैट्रिक पास कर दी तोरा तो वो 5,000 रुपया। हम कहली बाप रे, खाली हम एगो पास हो गए, बाबू के 5,000 रुपया लग जते, खाली फेले न हो गए, 5,000 बाबू के बच जते। रिजल्टवा निकलले, बाबू कहली बाबू तो की तोहर 5,000 रुपया बच गेलो। कहो लोगो मास्टर साहब तो उनकी फर्स्ट लेनी तो नहीं फेल फेल हो गई। और ओकर बाद हाँ ये तो भैया मास्टर साहब कहलखिन हमरा अथी क्या रे, तुम तो पढ़े में इतना तेज है, जरा खाने के लिए हमको कुछ ला देना। हमको ठीक है, होशियार हली तो हमरे कहलखिन। ले गलिए खीर एक भी बना करके कैसा लेथिन तो घर में नहीं कहा कि मास्टर साहब को दे। कहलिए नहीं खा कर खैला के बाद कभी देखो, घर में नहीं कहना किसी से कि मास्टर साहब खाए। कि ठीक है, नहीं कहबे तो क्या कहेगा? कहबे कुत्ता खा गया। बड़ी तेज हली बप्पा। यदि मास्टर साहब हाँ और उसने सिनेमा हले जे हमरा से छुटल हले, हीरो हीरोइन के नाम हमारा उंगली पर गिन, बड़ी तेज हली। हाँ दे दही मास्टर साहब पूछलखिन ने कि बता तो अकबर किसका बेटा था? कोई नहीं बतेलकै। हम माथा उठा दली, पढ़े में जे तेज हली हमें। कहलखिन बता देगा। हम कहली बता तभी तो पढ़ो ही ऐसे। बता तो अकबर किसका बेटा था? बोले जी अपन बाबू के हले। बड़ी तेज हली बप्पा पढ़े तो एकदम। मैंने कहलियो ने कि सब हमरे न माने ले, ऐसे न माने चल गेल पढ़ाकू नंबर। तो राजा हिंदुस्तानी कहियो देखो हलिए हीरो नंबर 1, काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर 1। सीधा भी उतना ही हली मेरा। टोला पड़ोस पुतरुअन के झूठ मूठ चुटकाबो हलियै और उसने दिन माई बहन के गरिया नहीं सुनाबो। एकलौता बेटा घर में तब वो करो हलियै सना सन, काहे कि हम हलियै पढ़ाकू नंबर 1। बड़ी तेज थी बापा। बाप रे, तो पढ़े में इतनी फुर्सत। उस समय जखने पढ़ो लिए मैं, उस समय मिथुन कटल हमू रखनू इतना मोटा मोटा बड़ा बड़ा बाल। अब देखो, रखे तो रख लेली, फुर्सत रहे पढ़े के तब ने पढ़े से। तब देखो की हो बोले उज्जर लुगा जब कार हो जाले तब भी ओकरा गारो हली मेलिया से गथ जान पढ़े फुर्सत मिले तब तो उज्जर लुगा जब कार हो जाले तब भी ओकरा गारो हलियै। और एकम पिता अपन केस के 8 दिन में झाड़ू हली। अब समझ बोलो 8 दिन में माथा झाड़ू हली तो नहा दी कितना दिन पर 2-2 3-3 महीना हो जाले। फुर्सत मिले पहले देते झलिए फुर्सत मिलो नहीं। अब जब 2-3 महीना माथा नहीं झाड़ू ली तो की हाल होते। अब नहीं नहा ली तो पूरा दहिया धम धम गम के नहीं धमकते हो दहिया 3 महीना नहीं पूरा दहिया धम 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 के और माथा में ढिल्ला हना हन काहे कि हम हलियो पढ़े नमन पढ़ाकू नंबर 1। अवंती में है कि देखो पढ़लका बुतरुआ के ससरंगो बढ़िया हो जा जितना भी देखो देखो तो स्कूल में तो हमरो ससरंगो बढ़िया है पढ़े जते झली। अच्छा हम सोचो नहीं कि भाई अगर फुटबॉल खेलम तो हाथ गोड़ ससर जात टूट टूट जात, अगर क्रिकेट खेलम माथा पर देखो अभी ह्यूज की फ्यूज के खेले तो माथा में चोटा लगले मरिए गए। रमन लांबा या अभी के चोटा लगले तो वो मरिए गए बेचारा। तो हम तो होशियार हली हम तो समझदार हली फिर इतना इतना खराब खेल कहाँ खेलबे। तब ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल बढ़िया खेल हले। देखो ये व्यंग है पहले ही समझ लो। ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल और उसने क्लास हले जगरा में नहीं के लिए हल खेल बड़ी तेज हली बापा पढ़े तो एकदम नामी हली। ताश जुआ लॉटरी के खेलो हलिए खेल और उसने क्लास हले जगरा में नहीं के लिए हल खेल। ससरंग देखो हमर कैसन है कहियो दारू कहियो तारी ससरंगमा तो हमर बढ़िया कहियो दारू कहियो तारी और सिगरेट पियो हलिए तना तन काहे कि हम हलिए पढ़ाकू नंबर 1 हम हलिए पढ़ाकू नंबर 1। वाह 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 जोरदार ताली। लेकिन भट्टा जी एक चीज नहीं पता तो धोनी के शायद शर्मा रहे थे इधर पर तुम्हारी टाइम में की होल बाबूजी कहल कि कुटुम्बा के जाते करके बतावे लगी ये बतवारी करे शादी के समय में तो कुटुम्ब के जाते बतावे लगी इनकर बाबूजी कहल तो अभी सामने के दिन कितना पढ़ाई लिखाई किया आप मैट्रिक पास ही है हल्दी मैट्रिक पास ही मैट्रिक नहीं बताते ना आगे कल से ज़्यादा बतावे के नहीं जी बीए पास ही है। तो कुटुंब में दूसरा बताएं जी क्या कर रहे हैं आप प्राइवेट काम करते हैं नहीं प्राइवेट कर रहे हैं सरकारी करिए वहाँ पढ़ा के बता देते हैं तनख्वाह कितना मिलो को 2-4-5 हज़ार मिलो तो रहा नहीं 20,000 कमाएगी लेकिन 20,000 कहे करे कि खोखे लगल थोड़ा सा ज़्यादा झूठ बोल रहे थे ना। तो कल से नहीं जी तो खांसी हो लोगी नहीं खांसी का टीवी हो गया हमरा की। अब होने के बीच में रविशंकर जी।